छत्तीसगढ़ के घने बांस के जंगल के किनारे बसे एक पुरानो गांव में चांदनी रोशनी फैलल रहली। राती के गहरा अंधेरा में मूंगा के पेड़ के लटकते डार लहरा रहल है, जैसे कोई अदृश्य हाथ उनकर हिला रहल हो। हवा में ठंडी सहरन दौड़त रहली, आ दूर कवनो रोने के आवाज सुनाई देत रहल। गांव के मिट्टी के मकान टूटे फूटे, पुरानो कुआं काला साया छायल, आ बीच में खंडहर मंदिर। दो नौजवान, रामू, रेड शर्ट, आ श्यामू, नीला टी शर्ट आ जींस, पुरानो बाइक से जंगल काटी गांव की तरफ आ रहल है। लुटाई की शुरुआत, धीमी, रहस्यमयी आवाज, हवा के सीटी मिक्स करके। रामू आ श्यामू शहर से पढ़ाई करके 2 साल बाद गांव लोटल है। रामू गांव के सरपंच के भतीजा, श्यामू इंजीनियर बन के लोटल है। गांव के लोग डर के मारे राती को बाहर नहीं खात। साल भर पहले तीन लड़के गायब भेल थे, बस उनके चप्पल मूंगा पेड़ के नीचे मिलल थे। गांव वाले कहत है कि मूंगा पेड़ राती को फुसफुसाता है, "आयो, आयो।" आज राती दोनों नौजवान उहे खतरनाक रास्ता से लौट रहल है। रामू बाइक चलात हो, चिल्ला के, "अरे श्यामू भैया, यो जंगल कितना डरावना हो गेलो रे। देख, साइड में मूंगा के पेड़ के डार कितना लंबा लटकल है, जैसे कोई काला साया हाथ फैला के पकड़ लेत हो। बाइक के लाइट में कुछ चमकत है।" श्यामू पीछे बैठ के, टॉर्च जला के, हंस के, "अरे रामू, चुप कर, तू तो छोटा भाई हो, इतना डरत काहे है? हम पढ़ा लिखा नौजवान है, यो सब बूढ़े लोग के भूत प्रेत के कहानी है। देख, गांव के लाइट अब दिख रहल है, बस थोड़ी दूर आ गयल है। हल्दी बनाई, घर पहुंच जाई।" पहली भयानक मुलाकात, अचानक ब्रेक की आवाज, भूतिया रोने के प्रभाव। अचानक बाइक के हेडलाइट में रास्ता के बीच मूंगा पेड़ के पास कुछ चमकल। रामू ब्रेक मार के रुक गयल। दोनों उतर के देखल, जमीन पर तीन जोड़ा पुरानो चप्पल पड़े है, ठीक वैसन जैसे साल भर पहले गायब भेल लड़के के मिलल थे। हवा एकदम रुक गयली, चारों तरफ गहरा सन्नाटा छा गयल। दूर मूंगा पेड़ से फुसफुसाहट सुनाई देली। रामू चप्पल के पास जाके कांपते हाथ से उठा के, "श्यामू भैया, यो देखना भैया, तीन जोड़ा चप्पल गंदल रहल है, लेकिन नया जैसे। गांव में तो आजकल कोई ई पुरानो चप्पल नहीं पहनत। आ देख, एक चप्पल में खून के धब्बा भी है।" श्यामू टॉर्च मूंगा पेड़ के तरफ घुमा के, घबरा के, "रामू, पीछे हट, कुछ आवाज आवत है, सुन ना, मूंगा के पेड़ के जड़ से, लौट जाओ, लौट जाओ, नहीं खा आना। भैया, हमें भागना चाही, यो सामान्य नहीं खे।" डर के मारे भागना चाहल, लेकिन रामू के पैर जैसे जमीन में चिपक गयल। दोनों मूंगा पेड़ के पास पहुंचल। पेड़ के मोटी जड़ के बीच पुरानो कुआं छुपल रहलो। कुआं के किनारे लटकते लताएं आ काई, चांदनी पानी में पड़त है, आ पानी की सतह पर तीन चेहरे तैर रहल है। गायब भेल लड़के के चेहरा, आंखें खुली, मुंह खुलल, जैसे चिल्ला रहल हो। रामू कुआं के किनारे झुक के डरते हुए, "भैया, कुआं में तीन चेहरा, बबलू, चंदू आ मिंगल के। उनकर आंखें हमरा देखत है, पानी में डूबत है आ ऊपर आवत है। भगवान, हमें बचाओ।" श्यामू रामू के हाथ पकड़ के खींच के, "रामू भाग, पेड़ के डार हिल रहल है, जैसे कोई खींचत हो हमरा।" कुआं के पास पुरानो जंग लगल ताला पड़ल है। गांव के बुजुर्ग कहत है कि पुजारी ने मूंगा पेड़ में भूत बांध दिलस, शायद ताला खोल देब। रामू ने हिम्मत जुटा के ताला खोल दिलस। अचानक तेज हवा चली, कुआं से काला धुआं निकला। धुएं में से एक बूढ़े पुजारी के भूत प्रकट भेल। सफेद धोती, जनेऊ, माथा पर चंदन। यो गांव के पुरानो पुजारी बाबा दास रहलो, जिसने 50 साल पहले मूंगा पेड़ की बलि दी थी ताकि गांव को सोना मिले। "रामू, श्यामू, तू नौजवान है, पढ़ा लिखा है, हमर गांव के पुरानो श्राप तोड़ो। मूंगा पेड़ के जड़ में सोने के सिक्के दबल है, जुरे लइका के लहू से भिग्गल सोना। साल भर पहले तीन लड़के ई सोना खोजते खोजते फंस गयल, ताकि खोद के निकाल लो, गांव को बचा लो।" रामू घुटने पर बैठ के कांप के, "बाबा जी, यो तो खजाना के बात करत है, लेकिन गांव के लोग कहत है कि जो भी खोदे वो गायब हो जावे, हम के करब?" श्यामू टॉर्च पकड़ के हिम्मत दिखा के, "रामू, डर मत, बाबा जी, हम खोदब, लेकिन बताब ई सोना कहाँ से आल, आ तीन लड़के के कौन रखल कुआं में?" पुजारी भूत हाथ फैला के, "50 साल पहले अंग्रेज अफसर ने गांव लूटलस, पुजारी बन के सोना मूंगा पेड़ के जड़ में छुपायल, लेकिन श्राप लग गयल। तीन लड़के खोजते खोजते कुआं में गिर गयल, भूत बन गयल। तू निकाल लो, सबके मुक्ति मिली।" दोनों ने डंडा आ कुल्हाड़ी से जमीन खोदी। आधा घंटा बाद मूंगा पेड़ के जड़ से लोहे के भारी बक्सा निकला। अंदर चमकते सोने के सिक्के, पुरानो जवाहरात आ एक तांबे की किताब। किताब में लिखल है, मूंगा पेड़ की बलि ना देब, श्राप हमेशा रहेल। अचानक कुआं से चीख सुनाई देली, तीन भूत ऊपर आ रहल है। लड़के भूत, बुलबुल की चीख, हम हमरा खोद लेल, अब तू आ जाई। रामू बक्सा पकड़ के भागने को। शामू भैया, तीन भूत कुआं से निकल रहल है, उनकर हाथ हमरा के तरफ फैलल है, बाइक स्टार्ट कर। श्यामू कुल्हाड़ी फेंक के, रामू बक्सा मत छोड़, पुजारी बाबा हमरा बचाओ, सोना गांव के भलाई में लगाइब। पुजारी भूत ने तीनों लड़के भूत को पकड़ लिहल। मुक्ति मिल गयल बेटा। तीनों भूत सफेद रोशनी में गायब हो गयल। पुजारी भूत मुस्कुरा के कहल, गांव को बचा लिहास, सोना सरपंच के देब। आ भूत हवा में मिला के गायब हो गयल। पुजारी भूत आखिरी बार धीमी आवाज में, धन्यवाद नौजवान, मूंगा पेड़ अब शांत हो जाई, लेकिन राती को ना आना, जंगल के और रहस्य बाकी है। रामू बाइक स्टार्ट करके राहत के सांस लेके, श्यामू भैया हम बच गयल, गांव पहुंच के सरपंच चचा को सब बताइब, सोना से स्कूल बनाइब, अस्पताल बनाइब। श्यामू पीछे बैठ के हंस के, हाँ रामू, लेकिन आज राती के बाद कवनो को ना कहना, गांव वाले हमरा जादूगर समझ लेब। चल घर जाई। रामू आ श्यामू बाइक पर गांव पहुंचल। सरपंच आ गांव के लोग सोना आ किताब देख के आश्चर्यचकित भेल। पुरानो श्राप टूट गयल। तीन गायब लड़के के आत्मा को मुक्ति मिली। मूंगा पेड़ अब शांत खड़ा है, लेकिन राती को उसके डार अब भी हल्का लहराता है, जैसे फुसफुसाता हो, शुक्रिया, शुक्रिया। गांव में शांति लौट आई, लेकिन जंगल के गहराई में और रहस्य छुपल है। तो संगवारी हो, ये रहिस आज की कहानी। कहानी आप मन ला कइसे लगिस कमेंट में जरूर बताहू, और चैनल में नए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लो अइसने भूतिया कहानी देखे बर, और वीडियो पसंद आइस होही तो लाइक करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।